का करत हस बेटा? टीवी देखत हंव गा। टीवी में का देखत हस बेटा? सीरियल तो देखत हंव गा बाबू। अतकी जुवार ले सीरियल देखत हस, तोर बर कछु खाए पिए के हव का नाश्ता पानी? ना गा, नी लागे गा, नी लागे। अतकी जुवार ले देखत हस बेटा, तोर दुनो आँखी ह पिरा जात होही रे, अउ मुड़ ह पिरावा जात होही, तोर बर कछु दवाई माटी आन ना। ना गा, नी लागे गा, नी लागे। चल तोर गोड़ हाथ ला लगा दिहां, पिरात होही बेटा। ओ माड़ी थोरकुन नी पिरा। हरामखोर, उठ। शरम नी आथे तोला, तोर बाप कमा कमा जात हे। ते तो मोर जिंदगी बन गे रे बेटा। साथ निभाना में जतकी छोटी बहू ला टेंशन नी होइसे, ओतकी मोला होथे, वो भी तोर वजह से। हाँ गा, साथ निभाना साथिया में ना गोपी बहू रथे गा, छोटी बहू नी रहे निपोर। हाँ? एह तोला दिख गे, साथ निभाना साथिया ह, तोर बाप के टेंशन ह तोला नी दिखत हे। शरम कर बेटा, शरम कर। हमन तोर अतकर के रहेन त 15 किलोमीटर धुरिहा ला बमूर के रसा बिने बर जान, अउ आनन ओला बेचन त हमला एक पाव नून ह मिले। तुमन जहा आजकल के लइका मन 15 किलोमीटर, हाँ, तुमन जहा आजकल लइका मन। हाँ गा, वहाँ तो 5 हे गा, 5। जहा 15 किलोमीटर, हाँ, जहा 15 किलोमीटर। एह तो 10 हे गा। ए 10 बेटा, अउ एदे 5, कतक होइस? 15, 15। 15 किलोमीटर, 15, 15, 15, 15, 15, जहा धुरिहा 15 किलोमीटर। ए जो तो खिंजा हस नी बेटा, हमर पैसा के। ए जो टीवी देखत हस नी बेटा, अउ तोर पैसा के। कहत रहे गा। हाँ? ओह दहेज में मिलिस हे, ओह ससुर के नी, टिकावन के टीवी हे। ए जो ते रिमोट धरे हस नी बेटा। अहू टिकावन के हे गा। मोर कमाई के, मोर खुद के कमाई के। ओ, का कथे रे, ओ रिमोट में जो सेल हे नी बेटा, कुछ तो बोल बे। टिकावन। सेल ह दुकान के। अच्छा, दुकान के हे गा। पैसा तो मोर हे बे। का सुत उठ के पार खपटे जाबे। अउ का करत हस बेटा? सुतत रहे गा, सुतत रहे। हाँ बेटा, सुत जा, सुत जा, आराम से सुत जा। हाँ, हाँ, ले सुतत हंव मैं। हरामखोर, ते हमेशा बर काबर नी सुत जास रे? कम से कम हमर घर के दाल चाउर ह भले बाचतिस। काम के न काज के, दुश्मन अनाज के। कुकुर असन खात दिन भर ले अउ घर में जाके सुत देत हस। रात ओ मक्के का रोटी अउ सरसों का साग, ते मोर बेटा, मैं तोर बाप, ओकर नाते मैं तोला कछु कहना चाहत हंव बेटा। हाँ गा, ले ना गा, कह ना गा, कह। बेटा, मैं ह तोला ए कहना चाहत हंव कि शरम कर बेटा, शरम कर। तोर अतकर के रहेन त हमन 33 किलो ला बमूर के लासा बिने बर जान। का तो ते 15, 15, 15। काल के 15 अउ आज के 15 कतका होइस? होइस नी 30। अउ कल के 15। कल के 15। आने वाला कल के अउ आज के 30। आज के तो 15 हे भाई, काल के ला मैं तोला जोड़े बर केहेंव का, जोड़े बर केहेंव काल के ला, हाँ? नहीं। त काबर जोड़े? काबर जोड़े? आप बता, टोटल। 100 रुपया गा, 100 रुपया गा। टोटल कतना हे? टोटल जोड़े वाला, जोड़े वाला, समझे? तो पिए वाला नहीं। अब कछु कहे फेर मोला मारही, तेकर चुपेच रथंव। चुप काबर हस रे, हाँ? बोलन देबे तब तो कुछु ते। अभी बोलत हस?